बेटी, हमार एगो बात बड़ी मजबूती से गठियाला। जौन रिश्ता दिल से होला, मजबूत होला, सफल होला। बेटी, छुट्टन ना, वो आदमी ठीक ना बा। कहे से कि छुट्टन जब दौलत से तोहरा के खरीद सकेला तो दौलत खातिर तोहरा के बेच भी सकेला। बाबूजी ठीक कहत बाड़े। छुट्टन तो हवे एक नंबर के लुच्चा। दीदी के जिंदगी के सवाल बा, शहंशाही ठीक रही। देखा शहंशाह, तोरे पास ताकत बा, हिम्मत बा, पैसा कमावे के जोशो जुनून बा, फिर 1000-2000 के लफंगाई में काहे अपन एनर्जी